नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रहुआ सब है। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया। और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके एकदम ज़बरदस्त थोड़ा अश्लील मैटर बा, लेकिन मैटर ज़बरदस्त बाटे। बस गायकी करतनी बढ़िया से, म्यूजिक बढ़िया मिल जाता तो गाना बज जाई भैया। कुछ भैया लोग के फरमाइश लगी तनी सा अश्लील मैटर लेके आई भैया, नया युग जमाना चलता तो थोड़ा अश्लीले मैटर लेके उपस्थित बानी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बड़े भैया, बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाई। काहे कि हम हर तरह के गीत लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। आज के मीटर वाकई दमदार बाटे। आ धुन बाटे भैया एगो चाँद जी के गाना रहा कि कहाँ से हुनर लैलू हो दिलवा तोड़े के, उहे लय बाटे। तो चलिए ये गाना की कैसे गाओ के बा बता दी। अरे काहे राजा बुझेलो नहीं मन के भावना हो, कि काहे राजा बुझेलो नहीं मन के भावना हो। आदाबो तो देवरा दुनो बेरा धके फुलवना हो, कि दाबो तो देवरा दुनो बेरा धके फुलवना हो। बहरे बितावे के रहे तो काहे कैलो गवना हो, बहरे बितावे के रहे तो काहे कैलो गवना हो। आदाब त दीवार दुनो बेरा धके फुलवना हो, हाँ दाब त दीवार दुनो बेरा धके फुलवना हो। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी है। अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतानी। रउआ एकरा के तनिसा ऊपर उठा के और स्केल हाई करके गा सकतानी। मैटर पसंद बा तो फुल गीत लिखवावे खतरा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। हमार व्हाट्सअप नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। वीडियो पसंद आइल भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए लोग भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।